म्ह्याय् नामय् बौयागु पौ नांगु सफुतिइ च्वंगु च्याप्टर ब्वनीगु झ्वलय् थौं च्यागूगु च्याप्टर भिन्न भिन्न जातित गथे जुयादत धइगु चाहिँ नि च्याप्टरया विषय ब्वनेत्यना। थ्व चाहिँ नि सफू जवाहरलाल नेहरुं वइ म्ह्याय् इन्दिरा नेहरुयात च्वयातःगु पति पौयात चाहिँ नि सफूया रूपय् झीसं ब्वनाच्वना। थुइत नेपाल भाषां भाय् हिलातःम्ह करुणाकर वैद्य धकाः छिकपिन्सं नं स्यूगु हे जुल। आपाः यानाः पुखुलिइ बस्ती दय्काच्वनीपिं न्हूगु ल्वहं युगयापिं मनूतय्गु विषय झीसं न्हापायागु चिठिइ धाये धुन। अनेक प्रकारं इमिसं ततःधंगु उन्नति याःगु नं झीसं खने धुन। इमिसं कृषि पित हल, हाकनं थःगु ज्याया लागि पशुत स्यखय् यायेगु, हाकनं जा थुइगु स्यू। थ्व जूगु द्वलंद्वः दँ दये धुंकूगु खः। उकिं झीसं थ्व विषय आपाः स्यूगु मखु। अय्नं थौं संसारय् दुपिं आपाः हे जातित थ्व हे नियोलिथिक मनूतपाखें उत्पत्ति जुयावःगु थें च्वं। छं सीमाः, थौंकन्हय् झीसं तुयुपिं, म्हासुपिं, चिकं रंगपिं, हाकुपिं मनूत खनाच्वन। अय्नं धायेधाःसा थ्व मनूतय्गु जातियात थ्व हे प्यंगू विभागय् विभाजन याये अःपु मजू। जातित ल्वाकःबाकः जुइ धुंकल। उकिं गुम्ह गुगु विभागयाम्ह जुल धकाः धाये थाकु। वैज्ञानिकतय्सं मनूतय्गु छ्यं दाना कयातल। हाकनं व हे दाना कयातःगु छ्यं स्वयाः गुबलें गुगु जातियापिं धकाः छुट्टय् याये फु। थ्व पिकायेगु मेगु नं उपाय दु। थ्व भिन्न भिन्न जाति गनं दयावल? इपिं सकलें व हे मनूतय्पाखें दुगु जूसा थौं इपिं थःथः अपाय्चं गथे पाः वन? हब्सी व जर्मन यक्व हे पाः धइगु छं स्यू। छम्ह बांलाः, छम्ह धाःसा हाकु। जर्मनीतय्गु सँ फिक्का रंगयागु जुयाच्वन, हाकनं ताःहाकः। हब्सीयागु सँ हाकु, कुलिकुलि चिं, पति हाकः। हाकनं थ्व निम्ह स्वयाः नं चिनियात फरक। थ्व भिन्नता गनं दयावल धाये अःपुगु मखु। अय्नं झीसं थ्व फरक जुयावःगु कारण धाःसा स्यू। जन्तुत गथे जुयाः थःथःगु जलवायु परिस्थिति अनुसार फेरे जुयावन, थ्व खँ जिं छन्त धाये धुन। जर्मन व हब्सीत भिन्न भिन्न जातिपाखें दयावःपिं जुइमाः। छगू समय इमि व हे छम्ह आजु जुइमाः। इपिं थःथःगु परिस्थिति अनुसार हेरफेर जुयावंबलय् थ्व भिन्नता दयावःगु जुइ। वा गुलि गुलि जन्तुतय्सं थें गुलि मनूतय्सं मेपिं स्वयाः फेरफार जुयावंगु जुइमाः। थ्व हे कारणं सुदूर उत्तरपाखे च्वंगु च्वापु व तसकं ख्वाउँगुलिइ च्वनाच्वंम्ह मनूया चिकुगु सह यायेगु शक्ति दयावल। उत्तरपाखे च्वंगु च्वापुयागु फाँटय् आः हे नं एस्किमो धाःपिं च्वना हे च्वन। हाकनं इमिसं तसकं चिकुगु सह याये फु। इमित छं झीगु थें ज्याःगु तसकं ताःनःगु देशय् हल धाःसा सायद इपिं सी फु। हाकनं इपिं संसारयागु बाकी भागय् छुट्टय् जुयाच्वंगुलिं, हाकनं संकटगु जीवन व्यतीत यानाच्वंगुलिं इमिसं संसारयागु मेमेगु भागय् च्वंपिं मनूतय्सं थें आपाः खँ स्यूगु मखु। अफ्रिकाय् च्वंपिं मनूत वा तसकं ताःनःगु इक्वेटरय् च्वंपिं मनूत हे इमिसं ताःनःगु सह याये फये धुंकल। हाकनं सूर्ययागु तच्वःगु तापं यानाः इमिगु रूप नं हाकुसे च्वंकाबिल। छं समुद्र सिथय् वा न्ह्याथाय्सं निभाः पानाः समय बितय् यात धाःसा छ निभालं क्वयावनी धइगु छं सीमाः वा छ न्हापा स्वयाः नं चिकं रंग जुयाः हाकुयावनी। छगू निगू बार छ निभाः पानाः हाकुयावन धाःसा थुज्याःगु निभालय् सदां नं च्वनाच्वनी मनू गुलि हाकुयावनी। हाकनं सयौं वर्ष तक मनूत अबु, काय्, छय्‌पिं, छुइपिं तक नं तसकं ताःनःगु देशय् च्वनाच्वन धाःसा इपिं झन झन हाकुयावइ, अले इपिं हाकुसे च्वनावनी। छं तसकं ताःनःगु शुद्ध न्हिनय्‌यागु निभालय् हिन्दुस्तानीपिं ज्यापुत बुँइ ज्या यानाच्वंगु खंगु दइ। वइ वसः दय्‌केत वा वसः पुनेत तसकं गरिब। वइ म्ह छम्ह निभालं छुं छुं च्वं, हाकनं थुकथं हे वइ जिन्दगी बितय् जुयावनाच्वन। व हाकुसे च्वनाः मंसे मगाः। उकिं मनूतय्‌गु रूप इपिं च्वनाच्वंगु जलवायु अनुसार खः धइगु झीसं सिल। थ्व रूप मनूयागु लायकपना, भिंगु चरित्र व सुन्दरता नाप छुं हे सम्बन्ध मदु। निभालं व ताःनःगुलिं बचय् जुइत पर्दा दुने हाकनं पंखा तयाः थःथःम्हं तुं सुलाच्वने मफुसा छम्ह तुयुम्ह मनू नं ताःनःगु देशय् आपाः च्वनेवं व हाकुयावनी। झीपिं काश्मीरी धयातःगु छं स्यू। हाकनं झी पुर्खापिं 200 दँ न्हापा काश्मीरय् च्वनाच्वन। काश्मीरय् छं छुं ज्यापुत ज्यामित न्ह्याम्हय्‌सिनं रूप खुब हे बांलाःगु खनी। थ्व गथे धाःसां काश्मीरयागु जलवायु ख्वाउँसे च्वं। अय्‌नं थ्व हे काश्मीरीत हिन्दुस्तानयागु मेमेगु ताःनःगु प्रदेशय् क्वहां वयेवं छगू निगू पुस्ता लिपा इपिं हाकुयावनी। छं आपाः हे काश्मीरी पासापिं खुब बांलाः, मेपिं हाकनं पूरा हाकुसे च्वं। हिन्दुस्तानयागु दक्षिण भागय् काश्मीरी परिवार गुलि अप्वः च्वन, उलि हे हाकुयावने फु। उकिं रूप रंगयागु मुख्य कारण छगू जलवायु खः। अय्नं थथे जुइ फु कि गुलिं गुलिं मनूत ताःनःगु देशय् च्वनाच्वंसां इमिसं खुल्ला थासय् ज्या मयाः, हाकनं ततःखागु छेँय् च्वनाः थःगु रूप हाकनं थःम्हं तुं स्यार यानाच्वनेत इमिके ध्यबा प्रशस्त दु। उकिं इपिं चाहिँ निभालय् जक अपाय्सकं जुइ मखु, तःमिपिं जहान थुगु प्रकारं पुस्तौं पुस्ता तक हे च्वने फु। उकिं जलवायुं नं इमित उलि प्रभाव याये मफु। अय्नं ज्या हे मयासें हाकनं कुतुपिन्त ज्या याकाः च्वनीगु धइगु नं न्ह्याइपुगु खँ मखु। हिन्दुस्तानया उत्तरपाखे काश्मीरय्, पञ्जाबय् छं खनी कि अन मनूत आपाः हे बांलाः। अय्नं छ दक्षिणपाखे वंलिसे मनूत हाकुया वनी। मद्रासय्, लंकाय् छं खने धुंकल, इपिं पूरा हे हाकुसे च्वं। निश्चय नं थ्व जलवायुं यानाः जूगु धकाः छं धाइ, छाय्धाःसा छ दक्षिणपाखे वंलिसे इक्वेटर सतिना वइ, उकिं झन तांन्वल। थ्व खँ सत्य खः, उकिं यानाः हिन्दुस्तानयागु भिन्न भिन्न भागय् रंगयागु भिन्नता जूगु मुख्य कारण खः। थ्व भेद जूगु हिन्दुस्तानय् वःपिं न्हापायापिं जातितय्गु छुं भिन्नता दुगुलिं नं जूगु खः धइगु खँ झीसं लिपा खनीतिनि। आदि समयय् हिन्दुस्तानय् आपालं जातित वःगु दु। हाकनं इमिसं ताकाल तक अलग हे च्वनीगु स्वःसां इपिं मिसय् मजुसे च्वने मफुत। छम्ह सुं हिन्दुस्तानी छगू हे जातिं पिहां वःगु खः धकाः आः धायेत थाकु। थ्व च्याप्टर थन हे क्वचाल। कन्हय् च्याप्टर, गुंगू च्याप्टरय् मनुष्यतय्गु जाति व भाषाया बारे ब्वनीगु जुइ।